गोड़ लागत है सब दर्शक लोग के। देखी अरबपति होखी चाहे खरबपति होखी, ये कौनो मायने नहीं राखत। वर्तमान में जे खुश नहीं खे वो समझी कि ओकरा ले बड़का तकलीफ में केहू नहीं खे। संतोष सबसे बड़ धन है। आई केहू का लगे है ये नहीं खे, आज जेकरा लगे बा वो सबसे बड़ा खुश बा, सबसे खुश बा। पैसा दे के या खूब बढ़िया बिस्तर खरीद ले, खूब बढ़िया सोफा पलंग बिस्तरा लगा ले रुआ अपन, लेकिन नींद ना न खरीद सकीला। नींद कैसे खरीदाई? देखी नींद खूब बढ़िया आई कब कि रुआ संतोष से रहब, रुआ हाई हाई करत रहब तो नींद ना आई। संतोष सबसे बड़ धन है। गरीब से गरीब आदमी बा अखबार बिछा के आराम से सुत रहता, एकदम खर्राटा लेता, नींद में सुतता, कितना आनंद बा ओकरा, ऐसे कि संतोष बा ओकरा। आ खूब धने बा जेकरा संतोष नहीं खे तो ओकरा से बड़ दुखी दुनिया में केहू नहीं खे। यही से संतोष सबसे बड़ धन है। तो संतोष के अपना अंदर राखी, संतुष्टि जेकरा अंदर रही वो सबसे बड़ धनी बा, वो सबसे बड़ खुशी बा, सबसे बड़ निरोगी बा। जैसे संतोषी बन के रही रहा सब, संतुष्टि अपना अंदर ले आई। नमस्कार।